के बारे बुझ अंकुश बड़ा घर में पेपर बा लागो तो रजनी मोबाइल बा तोरा से कर्जा ले ले बनी तो हम का करी। अरे यार जो ना कोती को खेत पकइल बा जी चाचा जी कहाँ बा अंकुश बा वहाँ के तो खेत में गइल बानी। पैसा ले लेके खेत बाजार घूमत रहतड़न। पैसा हाँ पैसा कहतनी कर्जा लेके गरू भैंस खरीद ले बड़न हमरा से आ कुल खोल के ले जाई कह दिए उनका से। ठीक है चाचा जी। हाँ चेता देता नहीं जरूर कह दिया। हमके फसाली बांगलिनिया हो आरे हमके फसाली बांगलिनिया हो तो हमके फसाली बांगलिनिया हो जाई बुना पुरुबोदिया हमके फसाली बांगलिनिया हो जाई बुना पुरुबोदिया भल नहीं करब हम नौकरिया हो भल नहीं करब हम नौकरिया हो जाई बुना पुरुबोदिया हमके फसाली बांगलिनिया हो जाई बुना पुरुबोदिया केहू के दिहल करौआ पियब नहीं पनिया बहन नहीं पावे केहू मोर सवतिनिया। सोचिए के बात बारी मनवा होई गावे तोहरा के छोड़े के दिलवा ना करे दिलवा ना करे याद के हमारे के रही हो रखी हो न कवनो छो करिया। तो हमके फसाली बांगलिनिया हो आरे हमके फसाली बांगलिनिया हो तो हमके फसाली बांगलिनिया हो जाई बुना पुरुबोदिया हमके फसाली बांगलिनिया हो जाई बुना पुरुबोदिया भल नहीं करब हम नौकरिया हो भल नहीं करब हम नौकरिया हो जाई बुना पुरुबोदिया
पैसा के केतनो